बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम नाजरीन, मैं हूं आपका मेज़बान हकीम दिलशाद हुसैन तबस्सुम, मेंबर अमेरिकन इनफर्टिलिटी एसोसिएशन USA। मोहतरम नाजरीन, हमारी दुआ है कि हर आंगन औलाद की खुशियों से महकता रहे, लेकिन अगर खुदा न खास्ता आप में से कोई भी कपल औलाद ऐसी नेमत से महरूम है तो हमारी तिबी तहकीक से ज़रूर फ़ायदा उठाइए। हमने अपने पहले प्रोग्राम के अंदर मेल इनफर्टिलिटी यानी कि मर्दाना पांचपन या वो अमराज जिनकी वजह से मर्द हज़रात औलाद पैदा करने से कासिर होते हैं, उनको बड़ी तफसील के साथ हमने अपने पहले प्रोग्राम में डिस्कस किया। उनकी वजूहात, उनकी अलामात और ख़ुसूसन स्पर्म से रिलेटेड जितने भी अमराज हैं और उसमें और ख़ुसूसन एज ए स्पर्मियों को बड़ी डिटेल में हमने डिस्कस किया है। यकीनन ये प्रोग्राम एक काफ़ी तफसील तलब होते हैं, मुख्तसर टाइम के अंदर इनका अहाता करना बड़ा मुश्किल होता है, लेकिन हमने अपनी अक्ल फहम के मुताबिक जहाँ तक मुमकिन हो सका इसकी तमाम मालूमात आप तक पहुँचाई हैं। अगर कोई भी मरीज़ अपने किसी भी मर्ज़ के हवाले से कुछ मालूमात अगर चाहता हो तो स्क्रीन पर मेरे नंबर मौजूद हैं, आप मुझसे रब्ता करके उनकी तफसील ले सकते हैं। अब तक का जो मेरा तजुर्बा है उसमें देखने में यही आता है, जिनका टोटल स्पर्म काउंट 40 मिलियन 40 मिलियन और मोर्टेलिटी उसमें 40% होती है, और अक्सर ऐसे मरीज़ों को घर बैठकर आराम करने का मशवरा दिया जाता है कि आप घर बैठे इंतज़ार करें। तो मैं बड़े अदब से अर्ज़ करना चाहता हूँ कि देखिए, मैं ये किसी जगह ये दावा नहीं करता या ना मैंने पहले किया है। मैं बताना ये चाहता हूँ इस प्रोग्राम के तवस्सुत से कि टोटल काउंट 40 मिलियन अगर हैं, टोटल मोर्टेलिटी अगर 40% है, इसमें भी कुछ कपल्स कामयाब हो जाते हैं और उनका रेशो 5% से ज़्यादा नहीं है। जस्ट उन 5-7 पेशेंट के लिए बाकी सबको घर में बैठकर आराम करने का या इंतज़ार करने का मशवरा देना ये किसी सूरत भी अक्लमंदी नहीं है। तो मैं ये बताना ये चाहता था कि प्रॉब्लम यहाँ पे हमारे इस माशरे में है क्या, कि लेस टोटल काउंट 60 मिलियन, लेस मोर्टेलिटी 60% के अंदर पेशेंट को बताया जाता है जी कि आप नॉर्मल हैं, आप घर बैठे इंतज़ार करें, और उसके बाद क्या होता है कि वो उनकी फीमेल्स को एग्स ग्रो करने वाली मेडिकेशन और फर्दर इस तरह की जो चीज़ें उनको एडवाइस की जाती हैं, जिससे बहुत सारे फिर मसाइल जन्म लेते हैं, बहुत सारी पेचीदगी पैदा होती है। तो मेडिकल का एक कानून को थोड़ा सा फॉलो कीजिए, जो अभी मैंने बोर्ड पर आपको बताया है कि अगर आपकी कोई ऐसा कपल जिसकी फीमेल्स की रिपोर्ट्स के अंदर एक्स नॉर्मल मौजूद है, उसका मेंस्ट्रुअल सर्कल नॉर्मल है, तो कोई ज़रूरत नहीं है एज सच कोई सी मज़ीद उन्हें मेडिकेशन के हवाले से, वो सिर्फ और सिर्फ अपने इलाज के ऊपर तवज्जो दें। अगर 60 मिलियन उनका टोटल काउंट है, अगर वहाँ वो कंसीव नहीं करवा सके तो कोशिश करें वो अपने टोटल काउंट को 70 मिलियन पर ले आए। अगर 70 मिलियन के ऊपर भी अगर कंसीव नहीं हो सका तो कोशिश करें वो 80 मिलियन के ऊपर ले आए। अगर 80 मिलियन में भी वो कंसीव नहीं हो सका तो 80+ के अंदर ले आए। और यकीन कीजिएगा ये इतना आसान तरीका है कि चंद हफ्तों की मेडिकेशन के साथ आप इनको बैलेंस कर सकते हैं, बनिस्बत इसके कि जिस वक्त फीमेल्स को मेडिकेशन की जाती है तो उनका सबसे पहला हार्मोन्स का निज़ाम डिस्टर्ब होता है, फर्दर पे ये चीज़ चलना शुरू हो जाता है। फिर कुछ फीमेल्स को वो DNC एडवाइस की जाती है, और अमूमन DNC के बाद अमूमन हम देखने में ही आता है कि उनकी फिर ट्यूब्स ब्लॉक हो जाती है, कि नया सिलसिला शुरू हो जाता है, और बहुत सारे जो पेशेंट्स हैं वो थक हार कर घर बैठ जाते हैं। तो मैं अपने इस प्रोग्राम की तवज्जो से यही गुजारिश करना चाहता हूँ आपकी खिदमत में कि सबसे पहले आप देखें कि आपकी स्पर्म की सीमन की रिपोर्ट क्या है, स्पर्म का रेशो क्या है। जो मैंने बोर्ड के ऊपर आपको तफसील बता दिया उसके मुताबिक आप टैली करें,
اور اگر اس کے مطابق نہیں آ اس کے لیے میڈیکیشن کریں، انشاءاللہ کامیابی ہوگی. اور یہ میں پوری ذمہ داری کے ساتھ آپ کو یہ چیز بتا رہا ہوں. آپ انشاءاللہ میرے بتائے طریقے پر چلیں، انشاءاللہ کامیابی ہوگی، مایوسی نہیں ہوگی. انیکسپلین انفرٹیلٹی، یہ انیکسپلین انفرٹیلٹی بھی پرائمری انفرٹیلٹی کی بہت ساری چیزیں اس میں شامل ہیں، سیکنڈری انفرٹیلٹی کی بھی اس میں بہت ساری چیزیں شامل ہیں. تو میں اس میں چونکہ ذرا تفصیل تھی تو میں نے اس کو ذرا الگ الگ کر دیا ہے. تو بس بات صرف اتنی سی یہ سمجھیے گا، جس وقت ہم دیکھتے ہیں کہ میل اور فیمیل کی تمام رپورٹس نارمل ہیں اور اس کے باوجود ان کے یہاں اولاد نہیں ہے، تو ایسے کیسز کو ہم انیکسپلین انفرٹیلٹی کیس کہتے ہیں. اور یہ بھی میں اس میں یہاں پر عرض کرتا چلوں کہ تقریباً 1 لاکھ کپلز کے اندر اس طرح کے ہمیں 250 سے لے کر 300 کپلز ملتے ہیں. اور اس کے پیچھے وہی وجوہات ہیں جو میں آپ سے پہلے عرض کر چکا ہوں کہ یہاں پر ہمیں سپرم کو دیکھنا ہوگا اور بہت ساری چیزیں ہیں. تو یہاں پر بھی اگر آپ کو ڈاکٹرز نے انیکسپلین انفرٹیلٹی اگر ریکمینڈ کر دیا ہے، ڈائگنوز کر دیا ہے، تو آپ پوری یقین کے ساتھ ہم سے کنسلٹ کریں. انشاءاللہ پوری رہنمائی آپ کو دی جائے گی. انیکسپلین انفرٹیلٹی کے اندر بھی ہم میڈیسن استعمال کرتے ہیں، جس میں میل اور فیمیل دونوں کو میڈیکیشن کرتے ہیں. اور اس میں مقصد بنیادی یہی ہے کہ میل اور فیمیل کے اندر جو اعضاء اولاد پیدا کرنے میں حصہ لیتے ہیں ان میں جو بھی کمی ہیں ان کو دور کیا جائے، اور جو بھی ان کے اندر نظام جو کمزور ہے اس کو طاقتور کیا جائے. وہ شکر الحمدللہ بہت سکسیس ریٹ ہمارے پاس موجود ہے. تو تقریباً 80+ پیشنٹ ہمارے دوران میڈیسن ہی کنسیو کر جاتے ہیں، لیس 20% پیشنٹ جو آفٹر میڈیسن ہے. تو پورے یقین اعتقاد کے ساتھ ہم سے آپ رابطہ کریں. انشاءاللہ اللہ سونا ہماری شرمایہ رکھنے والا ہے. ہماری دعا ہے کہ ہر آنگن اولاد کی خوشیوں سے مہکتا رہے. لیکن اگر خدا نخواستہ آپ میں سے کوئی بھی کپل ابھی تک اس انمول نعمت سے محروم ہے تو وہ فوراً ہم سے رابطہ کریں. تو ہماری طبی تحقیق سے ضرور فائدہ اٹھائیے. اور وہ خواتین حضرات جنہیں ڈاکٹر حضرات نے IVF, IUI, ICSI یا دیگر کسی بھی حوالے سے ٹیسٹ بیبی کا مشورہ دیا ہے، تو ہماری ان سے بڑی معتبرانہ گزارش ہے کہ ان تمام چیزوں سے، ان تمام سلسلوں سے پہلے ایک مرتبہ ہم سے ضرور کنسلٹ کریں. انشاءاللہ ان چیزوں کی ضرورت باقی نہیں رہے گی. اگر کسی بھی حوالے سے اگر کوئی چیز آپ پوچھنا چاہیں تو آپ مجھ سے فون پر رابطہ کر سکتے ہیں یا وقت لے کر میرے کلینک پر تشریف لا سکتے ہیں. اپنی دعا میں یاد رکھیے گا. بہت شکریہ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. پاکستان.